होरमारिन जोहार, ओलग्गी। इन्ना नाम एरोत कुँड़ुख़ बक। कुँड़ुख़ बक एरना ती मुन्ध निमन तेंगदन का एंग्है ओन्टा वेबसाइट रई, www.trladda.co.in। इया कालर की कुँड़ुख़ जीवनी बचआ ओंगदर, कुँड़ुख़ व्याकरण बचआ ओंगदर। एन्नेम इया और हूँ अपलोड मनो, तो इया अक्कुन व्याकरण और जीवनी अपलोड मंजकी रई, तो इस्ते की बचआ ओंगदर। तो गुचा ओरे नन्दत अक्कुन कुँड़ुख़ बक नू जोक जोक बक एकासे बअनर। तो मेन्ता, मेन्ता गही माने मनी सवाल। उतारा, उतारा गही माने मनी उत्तर। तोड़, तोड़ गही माने मनी वर्ण। बक गही माने मनी शब्द। बकपुन गही माने मनी वाक्य। अरा नेक्स्ट एरोत कत्था, कत्था गही माने मनी भाषा। कत्थाइन गही माने मनी व्याकरण। पिंजका गही माने मनी संज्ञा। उइजी पिंजका गही माने मनी सर्वनाम। गुनखी गही माने मनी विशेषण। अरा एन्नेम ढेर बग्गे बक रई। अदिन और जोक बक एन कमचका रअदन गुचा अदिन एरदत। गनया, गनया गही माने मनी वचन। मेद गही माने मनी लिंग। नन्ना गही माने मनी क्रिया। नन्ना गुनखी गही माने मनी क्रिया विशेषण। परिया गही माने मनी काल। नन्तउद मतलब मनी कारक। मुहड़ा लटखु मतलब उपसर्ग। मुंजा लटखु मतलब प्रत्यय। और एन्नेम जोक कमचका रअदन एन कुँड़ुख़ बक, जैसे और एरआलदन, डंडी, डंडी गही माने मनी गीत। कत्थडंडी, कत्थडंडी गही माने मनी लोकगीत। खीरी गही माने मनी कहानी। पुरखा खीरी गही माने मनी लोककथा। पुथी गही माने मनी किताब। ढिबा गही माने मनी रुपया पैसा। तो एन्नेम एरोत नाम और एन्द्रा एन्द्रा बक, जोक जोक बक एन्ने रई का नाम ओतरदत कादत, एन्द्रा बअनर अख़अम बलदत। और एरदत लुरकुड़िया, लुरकुड़िया गही माने मनी विद्यालय। एड़पा, एड़पा गही माने मनी घर। चाली, चाली गही माने मनी आंगन। ताका, ताका गही माने मनी हवा। अम्म, अम्म गही माने मनी पानी। मंडी मतलब खाना, यानी कि भात। अमख़ी, अमख़ी गही माने मनी सब्जी। तो एन्नेम ढेरे बग्गे बक रई। तदिन जोक जोक एरते रओत नाम, तो इन्ना गही ले इवंदम। ने चैनल नू पुना रअदर अबड़र चैनल सब्सक्राइब नना चिआ और लाइक नना चिआ। और वेबसाइट नू एन लिंक चिआ लगदन, अस्ते की नीम कालर की एरा ओंगदर। वेबसाइट गही लिंक किय्या डिस्क्रिप्शन नू ख़क्खरओ कालो, तो अस्ते की एरा ओंगदर।